को धरी चली जीवी रे मो सांग हाथ रे मद धरी मो सांग हाथ रे मद धरी ता मांडू को झुरी बरे सकाळर पहिली गाड़ी रे मो सांगर मांडू को धरी चली जीवी रे सकाळर पहिली गाड़ी रे मो सांगर मांडू को धरी चली जीवी रे किरे काठिया सकाळ सकाळ फुल तोर आरंभ हे गला अरे सांगर आगुजी कोन भाई अरे सकाळ सकाळ शीत पाग ए इच्छा ला गुटे गीत गाय पे गाय देली आ बाळा तू तो गीत गाय तू काई कहू मो मांडू नेकी चालजी बोली होय रे मु तो ना धरी कहची ना तो मांडू ना धरी कहची थाउ थाउ तू आउ बेसी रंग देखा ना मु जाची तू मो भाई गीत गाउथलु मा घिया कौन हैला तू एते बड़ सास तू मते गाल देलु अबे मु तते गाल देई तो पछु देख मु ताकू गाल देइची किरे छुआ तम घर कोन लाठी नै एठी आसी कोन हगुचु आये नाही ये लाठी न अछि ना किंतु सकाळ सकाळ ए जो बिल हुडा रे ट्रेन लाइन रे जो हगिबा मजा आसीरा कोन लाठी नै मिलिबो हे चुप जल्दी जल्दी घर को जा कि लाठी न होगे आये तम गानी काई फाटु जिबा नै तम गानी काई फाटुची अरे मु तरी ट्रेन लाइन रे बसी हगुची तम घर जाकी हगुची ना कोन ता माने तू एठी हगिबु हां एठी हगिबी हग नै तू एठी हगे मूवी देखियो तेडी केमी हगिबु কি হরে ঠিক কলু তো এটি কিছু যদি তো গোটে মার যদি তো ক্ষীর পিতে বুতা তো এডি চিড়া মুদি 2 মিনিট ভিতরে আসছি আবে 2 মিনিট কোন 2 ঘন্টা বড়ি অপেক্ষা করিবি তু কোসলা কো ডাকি নেকি আসি বুটু ডাকি নেই আসি যা জলদি যা রে পুয়া যা ডাকি নেকি তু কাগো ডাকি নেকি আসু কিরে যদি তাঙ্গ গাঁ বালা সে ডাকি নেকি আসিবা আবে কাঠে তুমি ডরুজু কোন পাই আবে এডিগিডি ছুয়া যদি সে ডাকি আনিব তাজি তার ছুটা সাঙ্গ কো ডাকি আনিব আর সে কোন বড় গুন্ডাও ডাকি আনিও না কোন আরে আসুন তা ছুটা সাঙ্গ সবু গোটে জাবলা দেলে পানি পি জিবে আঁঠি কিরে চেটো কি মতে বাড়াইছিলা এই যে সামনারে যে ধলা নালে গেঞ্জিটা পিদিনি এই টকা মতে বাড়াইছিলা আর তা পথরে যে টকাটা ছিড়াইছি সেই মতে মা কে বলি গাল দিছিলা কাঠিয়া আর বাড়া বুড়া কচু কইলা কোন না ছোট ছুয়া মনে গেছে দেখ কেমন বড় গুন্ডা গুনি এসে আসছি কিরে সেটা বলতা বহুত বড় কথা কতুলু এবে দেখিবা কি কেতে মাখ রবিছি এডোকা এডি গাইলু গুন্ডা ভাই না মু মাখ রপিনি মো বাপা মতো ফেটু খিড়ানি কি দিয়ে মু মাখ রপিনি কিরে টিকে সম পুরপুরা বড় বীর দেখে হউতুলু এই সাঙ্গে চুচুদনা ভলে চুচু কোন হউচু মতে মারিবা মার মতে देखो केमती गेंजी की पड़ौची लागुची एमा दी जण केई भी माख रे पीनांती मा गिया हरे छोड़ी पो ए जो चाटा गुंडा को आने की जो छाती की जो फुले की रखी नु गोटे बिधा मारी जो कंकड़ा हाड़ पूरा भांगी जीवो ए चेंडा तू पछु या कथा आमे बुझिबु एबे कोन कहउथुलु আয়ো মা কিরে তুই কোন কইছিলু মু আজ মু লাটিনে যাই হগিবি